इंटरनेशनल मोनिटरी फंड आई एम एफ जो चवणु आहे त हुकूमत पेट्रोल ते सब्सिडी ॾियण ते घटि आमदनी वारनि माण्हुनि लाइ को बि सलाह मशवरो न आहे कयो ब्लूम्बर्ग मूजिब पाकिस्तान में आई जे नुमाइंदे ईस्टर प्रेज़ चयो आहे त पाकिस्तान हुकूमत पेट्रोलियम शयुनि जी क़ीमतुनि बाबति मोटर साइकिल ऐं गाॾियुनि जे मालिकनि सां लाॻापियल स्कीम ते आलमी मालियाती फ़ंड सां राब्तो या सलाह न कई आहे ईस्टर प्राइज़ चयो आहे त आई चाहे थो त स्कीम जी शर्तुनि लागत टारगेटिंग स्कीम जे

पेट्रोलियम वारी वज़ीर मुस्तिक़ मलिक जो चवणु आहे त सब्सिडी हासिलु कंदड़ माण्हू पेट्रोल पंप ते पंहिंजो शनाख़्ती कार्ड ऐं वन टाइम पासपोर्ट ॾेखारींदे सस्तो पेट्रोल हासिलु حاصل सघंदा हिकु वक़्त में सिर्फ़ु صرف खां टे लीटर सस्तो पेट्रोल मिलंदो मुस्तिक़ मलिक मूजिबि मोटर सवार हर महीने एकवीह लीटर पेट्रोल इस्तेमालु कंदा आहिनि खेनि लीटर पेट्रोल सस्तो मिलंदो जेकॾहिं लीटर खां वधीक इस्तेमालु क़ीमत अदा करणी